करुणामय बुंगद्यः नेपालय् हःगु बाखंया प्यब्व धुंकाः थौं दक्वसिबय् लिपांगु न्याब्व ब्वनेत्यना। बाखं न्यनाः छिकपिनि मनय् छुं मतिइ लुयावःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। आः न्यने दक्वसिबय् लिपांगु ब्व। बाखं थथे न्ह्याइ। नेपालय् करुणामय कोटवालय् यक्षतय्त छलय् यानाः अमरावती नगर अर्थात् अमरापुर बुंगय् थ्यनेवं दक्वसिनं आराम कयाः सासः ल्हात। आः यक्षत वइ मखुत धइगु मनय् ढुक्क जुल। अन छथाय् शुद्धगु थासय् स्वर्ण कलश दिकल। सकल विश्राम काल। प्यम्ह भैरवपिं नं बिदा कयाः अन्तर्ध्यान जुयावन। करुणामय देशय् थ्यनेवं सकल देवदेवतापिं आकाश मार्गं दर्शन याःवल। थुखे मृगस्थलय् नवनाग आसन तयाः समाधि च्वनाच्वंम्ह गोरखनाथ थः गुरु श्री करुणामय नेपाः देशय् थ्यन धइगु खबर वनेवं समाधिं दनाः दण्डवत यानाः करुणामय दर्शन याःवल। गोरखनाथ आसनं दना वयेवं नाग दक्व चिलावनाः आकाश मार्ग जुयाः करुणामय दर्शन याःवल। देशय् वा वल, सहकाल जुल। करुणामय बुंगय् दिकाः विश्राम यानाच्वंतने करुणामय बुंगय् थाकेत अन च्वंपिं तन्त्र मन्त्रं सिद्धपिन्सं करुणामययात मन्त्र शक्तिं त्वपुयाबिल। बुंगं थुखे वयेत स्वःबलय् स्वर्ण कलशय् तनेवं बन्धुदत्त गुरुं ध्यान साधना यानाः खंकल। अले करुणामययात कायेत अनेक अनुनय विनय यात। मानय् मजुसेंलि देशय् जात्रा सिधयेवं बुंग हे यंके माःगु कथं खँ क्वःछिनाः स्वर्ण कलश यलपति स्वकाः जात्रा याना हल। लँय् ग्वखुंचा धाःथाय् थ्यंबलय् छम्ह तःमागु सिमाय् यक्षराज शशि कलश लाकाः कायेत च्वनाच्वंगु बन्धुदत्त गुरुं खन। अले आचार्य गुरुं अन हे मन्त्रं तारण तयाः सन्मभय्‌का बिल। अनंलि यक्षराज शशि अन हे सिद्ध वन धाइ। अनं पुलां वयाः तप्यंक यूलख्यलय् थ्यन। अन करुणामयया मां माया यक्षिनी सिमाय् सुलाच्वंगु खंकल। अन नं बन्धुदत्त गुरुं तारण तयाः सन्मभय्‌का बिल। अन करुणामय थ्यंबलय् बहनी जुल। चान्हय् यक्षिनीं नं मेपिं यक्षत सःती धकाः हासः हिसः मदय्‌क बाजं छुं मथासे सुतुक्क चान्हय् हे पुचः प्यकलँय् थ्यंके हल। आः थःगु देशय् थ्यन, सुनां लाकाः काः वइ मखुत धकाः ढुक्क जुल। पुचलं लगं ख्यःया इति प्यपुलं दुवातय् थ्यन। अन विश्राम यात। आः छुं नं कथं भय वइ मखुत। उकिं थःगु ज्या सिधल धकाः कर्कोटक नागराज उत्तरपाखे लँ स्वयाः दक्व नापं बिदा कयाः थःगु छेँ तःदलय् लिहां वन। अनंलि करुणामय कयाहःपिं स्वम्ह जक ल्यं दत। अले न्हापां बन्धुदत्त वज्राचार्यजुं थः येँ लिहां वनेत्यल, थः नापं तुं करुणामय यंके धाल। थुखे जुजु नरेन्द्र देवं दकलय् न्हापां कुतः यानाम्ह थः व जजमान नं थः हे जूगुलिं थःगु ख्वप देशय् यंके दयेमाः धकाः खँ तल। अन जुजु व आचार्य निम्हं थःथःपिन्सं यक्व दुःख सियागु धकाः खँ न्ह्यथनाः कछमछ जुल। थ्व हे इलय् रथचक्रजुं नं थःम्हय्‌सिनं नयां नं मनयां नं यक्व दुःख सियाः क्वबिया हइगु करुणामय थन यल देशय् तयेमाः धइगु थःगु खँ न्ह्यथन। रथचक्रं थथे धायेवं बन्धुदत्त व नरेन्द्र देव जुजुं तुच्छ रूपं ब्वःबिल। थथे स्वम्ह दथुइ करुणामय गन यंकेगु धइगु खँय् विवाद जुयाच्वंबलय् आचार्यजुं थःपिं स्वम्हं जगत कल्याणया निंतिं करुणामय काः वनापिं, ज्याला दक्षिणाया निंतिं मखुगुलिं थ्व यल देय्‌या जुजु बरदेवया न्ह्यःने थनया दकलय् थकालिम्ह आजुपाखें न्ववाकाः गन धाल, अन यंकेगु उपाय ब्यूगु जुजु व रथचक्रं मन्जुर यात। अले थ्व दक्व ज्या कन्हय् यायेगु धकाः क्वःछित। व हे बहनी रथचक्र सुतुक्क यलया बरदेव जुजु नापलानाः दक्व वृत्तान्त कनाः न्ह्याथे यानासां करुणामय थन हे लाकेमाः धइगु खँ थुइका वल। व हे बहनी व देय्‌या थकालि आचाजुयाथाय् चि भचा तयाः दरबारं छ्वयाहःगु धकाः धौ नके यंकल। थकालि आजुं चि दुगु धौ नयेवं थःत दरबारया पक्षय् छु याके बीन धइगु खँ थुइकल। कन्हय् सुथय् जुल। यलया जुजु बरदेव व यलया प्रजात नं करुणामय दुथाय् इतिइ मुन। थकालियात सःतके छ्वल। थकालि वयाः करुणामययात नमस्कार यात। न्ववायेगु ई त्यल, मखुगु खँ ल्हायेमाःगुलिं मन धाःसा सुख मदु। अथेसां जुजुया धौ नये धुंकल। जुजु विरोधय् वने नं मजिल। हानं करुणामय हे थःगु देशय् लाइगु जूसा मखुगु खँ ल्हानाः छु? कन्हय् कंस तकं नां कयाच्वनी धकाः मन त्याकल। अन च्वनाच्वंपिन्त थःम्हं थुलि तःजिगु खँ न्ववायेत थथे क्वय् च्वनाः मखुसे च्वय् थ्यंक दक्वसिनं खंक च्वनाः न्ववाये धयाः न्हय्‌गः उवः देतनाः उकी च्वय् च्वनाः करुणामय रथचक्रं कुपियाः ज्वनावःगु जुयाः यलय् हे लाकेमाः धकाः न्ववात। थथे मखुगु खँ न्ववाःगुलिं न्हय्‌गः उवः नापं थकालि आजु नं पातालय् थ्यंक पतन जुल। आजुं न्ववाःगु खँ जुजु व बन्धुदत्त वज्राचार्य निम्हय्‌सिनं नं मानय् यात। करुणामययात इतिं भचा क्वय् उत्तर स्वकाः विराजमान याकल। जुजु नरेन्द्रदेव बन्धुदत्त वज्राचार्यपिं सकलें जानाः म्हेपि थासं चाःहियाः करुणामय दुगु स्वर्ण कलश गर्भय् तयाः म्ह दय्‌कल। थनंलि यलय् चले जुयाच्वंगु न्हय्गू रथयात्रायात छगू जक यायेगु साधना पुजा यात। तर जटाधारी आर्य विलोकितेश्वर चक्वाद्यः छम्ह मानय् मजूसेंलि चक्वाद्यःया अलग हे रथ सालेगु यात। रथ 30गू लक्षण कथं 32 क्व हाकः यात। प्यंगू दिशाया प्रमाण कथं रथया खः प्यकुं लाकल व खतय् ब्रह्मा, विष्णु, महेश्वरया वाहन म्हय्खा, गरुड व द्वहं तल। न्ह्यःने करुणामयया सिंह तल। प्यचाः घःचाः प्यम्ह भैरव, हरिसिद्धि, नन्दकुण्ड, लुप्तक संहार, हयग्रीव जुल। घःमाः कर्कोटक नागराज जुलसा घःमा ख्वाः विघ्नान्तक भैरव जुल। बाय्म्वः तक चन्द्र सूर्य सहित 32गू कोटि द्यःपिं बिज्याकल। बाय्म्वः च्वय् श्री स्वयम्भू वज्रसत्व विराजमान याकल। दक्व ज्या सिधये धुंकाः जुजु नरेन्द्र देवयात बन्धुदत्त वज्राचार्यं करुणामय काः वनेबलय् जुजुं मतिइ लुइकूगु छगू खँ पूरा याये बाकी दनि धकाः बिन्ति यात। जुजुया लुमंसे वयाः व दक्व तमं जक जूगु, क्षमा फ्वने धकाः फ्वन। तर बन्धुदत्त वज्राचार्यं मनय् लूगु प्वंके म्वाः धासेंलि कुसिया बन्धुदत्त वज्राचार्य दय्काः उकी तरवारं प्रहार याकल। व हे इलय् आचार्य उकी दुबिनाः सिद्ध वन। दक्व ज्या पूवने धुंकाः करुणामयया जवःगु पालि बन्धुदत्त वज्राचार्य, खवःगु पालि जुजु नरेन्द्र देव, पालि त्वपुयाच्वंगु थासय् रथचक्र सिद्ध जुयावन। थथे सिद्ध जुयावंगु पारु दिनसं रथय् करुणामय बिज्याकीगु जुल। त्रेतायुग जूगु ह्यूगु अक्षय तृतीया दिनस पुचः फल्चा न्ह्यःने तइगु जुल। वयां कन्हय् खुन्हु गाभाःया बन्धुदत्त वज्राचार्य नामय् येँय् च्वंपिनिगु निंतिं जात्रा जुल। नुगःया जुजु नरेन्द्र देवया नामय् ख्वप देय्‌यापिन्त जात्रा जुल। अनंलि लगंख्यः सालाः यंकाः करुणामयया मांसिमा छचाः चाःहुइकाः चच्छि अन हे तयाः यक्षगणपिन्त नकेगु निंतिं बलि बी। हाकनं मांसिमा निचाः चाःहिकाः जम्मा स्वचाः चाःहिकाः क्वय् क्वत हयाः याः न्यायेकी। अले कन्हय् खुन्हु नैकाय् ग्वलं लुइ, थ्व खुन्हु यल देय् छगुलिं जात्रा जुइ। वयां कन्हय् खुन्हु सुथय् मिस्तय्‌सं सालाः थति याः न्यायेकाः याकःमिसय् पुजा याइ। थथे थति करुणामय तये धुंकाः बिहिबार खुन्हु दिं स्वयाः जावलाख्यः यंकी। प्यन्हु दुखुन्हु जावला जात्रा याइ। थुकिया छन्हु न्ह्यः बहनी भूत प्रेतयात नकेत धकाः ख्यलय् जा ह्वली। थथे जा ह्वलीगु कारण व ख्यःया नां जावलाख्यः जुल। जावला जात्रा खुन्हु भ्वत क्यनाः जात्रा क्वचाय्‌की। अनंलि रथं करुणामय क्वकयाः बुंगद्यः स्वकाः लित यंकी। थथे यानाः बुंगद्यः जात्रा सिधइ। शुभम्। बुंगद्यःया बाखं थन हे क्वचाःगु जुल। आर्यावलोकितेश्वर लोकनाथ करुणामयनं सकल जगत प्राणी उद्धार यायेमा। पासापिं, दक्वसिबय् लिपतय् सलंसः मखु द्वलंद्वः पासापिन्सं बाखं न्यनादीगु धइगु झीके थःगु भाय्‌या पुलां साहित्यप्रति माया मतिना दु धइगु थुइकाच्वना। बाखं लाइक, कमेन्ट व शेयर यानाः स्वयादीपिं सकल पासापिन्त दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। अन्तय् बाखं ब्वनाः थुलि लोकं ह्वाःगु धइगु आस्काइ वज्राचार्यद्वारा लिखित बुंगद्यः नेपालय् हःगु वंशावली सफूया संक्षिप्तं च्वयादीम्ह म्हमस्यूम्ह पासाया सिद्धहस्त च्वसाया कमाल खः। वय्‌कःयापाखें हानं हानं थज्याःगु ग्वाहालि दयाच्वनी धइगु मनंतुसें वय्‌कःयात नं दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। जय मांभाय्, थौंयात बाय्।